कौसल्या सुप्रजा राम पूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं देवमान्धिकम् कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमान्धिकम् उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमला कान्ता त्रैलोक्यम् मङ्गलम् कुरु उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुड उत्तिष्ठ कमला कान्ता त्रैलोक्यम् मङ्गलम् कुरु मातः समस्त जगताम् मधुकैदभाले वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्री स्वामि निःश्रुत जनप्रिय दानशीले श्रीवेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् मातः समस्त जगताम् मधुकैटभारे वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्री स्वामि निःश्रुत जनप्रिय दानशीले श्रीवेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् तव सुप्रभातमरविन्द लोचने भवतु प्रसन्नमुख विधि शङ्करेन्द्र वनिताभिरर्चिते वृषशैलनाचरयिते दयालिधे अत्रादि ऋषयः समुपास्य सन्ध्याम् आकाश सिन्धु कमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुम् प्रपन्नाः शेषा विभो तव सुप्रभातम् पञ्चाननाब्द भव षण्मुख త్రై విక్రమాది చరిత విబుధస్ ఆశాపతి పటతి వాసర శుద్ధి మారా శేషాద్రి శేఖర విభో త సు ప్రభాత ఈఫుల్ల సరసీరు హనాకేర పూ గ ఆవాతి మందమనిల సహ దివ్య గంధ శేషాద్రి విభో త సు उन्मील्य नेत्रयुगमुत्तम पञ्चरस्था पात्रावशिष्ट कदलीफल पायसानि भुक्त्वा पठन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् तन्त्री प्रकर्ष मधुरस्वनया गायत्यनन्द चरितम् तव भाषा

रोषात् कलिम् विदधते कुभश्च कुम्भा शेषा विभो तव सुप्रभातम् शतपत्र श्रियम् कुवलयस्य निजाङ्ग भेरी निनादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषादृशेखर विभो तव सुप्रभातम् लोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैक सिन्धो श्रीदेवतागृह भुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीमन्नभीष्टवरदाखिल लोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैक सिन्धो श्रीदेवतागृह भुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् శ్రీ స్వామి పుష్కరిణి కాప్లవ నిర్మలాంగ శ్రేయోర్థి విరించ విరించనాద్యా ద్వారే వసంతి వరవేత్ర హతో శ్రీ వెంకటాచలపతే తవ సుప్రభాతం శ్రీ శేష శైల గరుడాచల వేంకటా ద్రీ నారాయణి ముఖ్యా ఆఖ్యాం త్వదీయ వసతేరం వదంతి श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवा परा शिव सुरेश कृशानुधर्म रक्षोम्बुनाथ पवमान धनाधिना बद्धाञ्जलि प्रविलसन्नि शीर्ष देशा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् देवि हगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजा

స్వర్గాపవర్గ నిరపేక్ష నిజాంతరంగా కల్పాగమాకలయాకుల తావేంకటా జలపతే తవ సుప్రభాతం సు ప్రభాతరా కృషిఖరాక్షమార్గాపవర్గ పదవీం పరమాం శ్రయంత మ్యా మనుష్య భువనే మలిమాశ్రయంతేవేంకటా జలపతే తవ సుప్రభాతం ू विनायक दयाुणामृगाबे देवाधिदेव जगदेक शरण्य मूर्ते श्रीमनंत गरुडा दिरक्षिता तव सुप्रभातम् श्री पद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव माधव जनार्दन पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् कन्दर्प दर्पहर सुन्दर दिव्यमूर्ते काकाकुजाम्बुरुह कुड्मल दृष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् मीना कृते कमठ कोल परश्वत तपोधन रामचन्द्र सेषां शरामय दुनन्दन कल्किरूप श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् लेलालवङ्गघनसार सुगन्धितीर्थम् दिव्यम् वियत्सरिति हेम घटेषु पूर्णम् धृत्वाद्य वैदिक शिखामणयः प्रकृष्टाः तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् भास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि సంపూరయంతి నిరదై క గుో విగంగా సత సమర్థిత మంగళాస్ ధామాశ్రయంతి వెంకట సుప్రభాతం బ్రహ్మాదయస్ుర వరా సమహర్షయస్ సంత సనందన ముఖాస్తవ యోగి వరమాత్తికే తవ హి మంగళ వస్తుహస్త్రీవేంకటాచల పదే తవ సుప్రభాతం లక్ష్మీ నివాస నిరవద్య గుణైక సింధో సంసార సాగర సముత్తరైక సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీ వెంకటాచల పదే తవ సుప్రభాతం లక్ష్మీ నివాస నిరవద్య గుణైక సింధో సంసార సాగర సేతో వేదాంత వేద్య నిజ వైభవ భక్త భోగ్య శ్రీవేంకటాచల పతేవ సుప్రభాత ఇం వృషాచల పతేలిఖసు ప్రభాత ప్రతిదిన పఠితు ప్రవృత్త తమ స్మృతిరంగ భాజా ప్రజ్ఞాపరా పరమాం ప్రసూతే ఇథం వృషాచల పతేలిఖసు ఏ మానవ ప్రతినం పఠితు ప్రవృత్త तेषाम् प्रभातसमये स्मृतिरङ्गभाजाम् प्रज्ञाम् परार्थसुलभाम् परमाम् प्रसूते